तुम काई है, काडी छो? हा, मार नाम है भिलिया। भिलिया। जेठिया। जेठिया। कोकणी। कोकणी। राहणार। राहणार। शही। शही। नवापूर। नवापूर। तालुका। तालुका। नंदुरबार। नंदुरबार। जिल्हा। जिल्हा। पोस्ट। पोस्ट। शही। शही। हा। 115। हा, आता एसीनेट महिना के नंबर लागी। हा, दिला या की? होय। नाव लेखी दे। मा बी लेखणार आहे। हो। दादा। हो। कागदाम है? नाही, मुंडाप लिखणार हो। पेनी काई लिखती? हो, लेख बाई। तहां जातसूर पडणार। हो, लेख। सिरकुता। काणा गियो। मा नावे? हो। हमें कोते लो। कोते, कोते। दादा। हो। लेखजी, हा। हो। मा नावे? हो। रंका संक्रांती पुन्नी। हा? मा नावे? हाय। रंका संक्रांती पुन्नी। एक एक। तर कोई ना दादा। एक एक नाव के कौमी शिक्षण वालो है। हो। एक एक नाव असता लेखाई। मा नाव रंका। रंका। समका। समका। राती पुन्नी। राती फुल्ली। हा, फुल्ली ना रे, पुनी। राती पुनी। हो। राती पुनी। हो, राती पुनी। राती पुनी। मांडोशी विल्यू। मांडोशी विल्यू। हो। कतो नंबर आहे? 109। बाबा, बाबा। हो करे। हो। हो करे। होंदा रे। दादा, मा बाजार कोई। होंदा रे आपे भाई। मा साख बी ले। होंदा रे आपे। मा खाणे बी ले। ना भाई, होंदा रे आपे। मा सुनो। होंदा रे। ना, ना, वेगी वेले, वेगी वेले, ना, पैसा सुटणार ना का? हा, ले ना वास। तोरा। ना पूछो, तू ना सभापती। मा नाव लिखिले। हो। दारासिंग। दारासिंग। गोविंद। गोविंद। गावित। गावित। राहणार। राहणार। लोय। लोय। Post. Post. Piplu. Piplu. तालुका। तालुका। नंदुरबार। नंदुरबार। जिल्हा। जिल्हा। नंदुरबार। नंदुरबार। कतो नंबर आहे? 170। अति हवा मिली का काही नाही? मिली काय? ओ बाई। नाव नोंदवी दे। दादा। हो। तुम्ही मुकदम। मुकदम। तुम्ही आहे ना मुकदम? हो। आता तुम्ही हजेरी भरणार। हो। माझं नाव लिहिणार। हो। वहीमध्ये लिहिणार। हो। पेनने लिहिणार। हो। तुम्ही आता मला पगार देणार। हो। मी बाजारामध्ये जाणार। हो। पगार घेऊन मी बाजारामध्ये जाणार। हो। बाजार करून येणार। हो। माझा नवरा घरी। हो। बोलायला पण नाही देतो। आलं सांग। लिहा। हो। लिहू का? हो, लिहा। ए, सांगू का? सांग। आता सांगू? आता सांग। सांगू? सांग। सांगू? सांग। लिहा। पिंकी। पिंकी। दारासिंग। दारासिंग। गावित। गावित। राहणार। राहणार। लोय। लोय। Post. Post. Piploda. Piploda. तालुका। तालुका। नंदुरबार। नंदुरबार। जिल्हा। जिल्हा। नंदुरबार। नंदुरबार। 22 नंबर। दादा, पगार? संध्याकाळी। संध्याकाळी? हो। येते संध्या। ओ दादा, गोठाणू सकाळी सकाळी आकेन मा को वाली काल संध्याकाळी। गर्दी बी जाय। गर्दी नाही, तो मनू मल्ल गोठा आहे। आणि हम जो आहे। तिसरा मुकदम नी ह मी। तिसरा नी ह नी, तू मुकदम खूप हुशार है। ओय, पाणीवाली। तुझे बुलाड्यो। नाव। नाव। नाव कोणा? हो। नाव वाचणू आहे, फोटो ना काढणू। हो, डाई ठिबरी, या की नाही? हा, ठिबरी आहे ना। लेख। नाव? काना। काना। नाव काना। नाव काना। नाव काना। तरर। नाव काना। दुर्योधन। नाव काना। तरर। नटिलिया, नटिलिया। का होबली निंग्यो का? आणि गोठण लेखो का रा, तर वरण गोठण लेखी टाकी। लेख। मा नाव होई। हो। माया हनबा हमें किनो। अना मका कुतराई ठेवलो। कहनो। कहनो। मा नाव। तो नाव। आया। हो, ना वागतो। त्या बुकोड जमून टाइम ना, पैसाला जाय। पैसाला जाय, बँका पते। तुम्हा पगार केरा पडिया? मा नाव सरमुली। सरमुली। आगाडी। कोणा नाही। केडो ना आये? अति तुंज राखना रोन तुंज वराड केने तो नाव टाकी देतरा। सरमुली विजय आनंद वडवी। वडवी। नंबर 1। कोणा नाव टाक्यो? कोणा नाव टाक्यो? केडाल 150, केडाल 160, 70। आणि येऊन काय एक नंबर देतो? पगार लावी जाय, हा। हा, गवारे आवणारे आहे, गवारे आवणारे आहे, कृष्ण दादा आवणारो आहे। आणि अबू बेटी माणसं हा, हा। खाती। हा, भंगार लेणे मटन वगैरे। हा। चार पाच एक नाक दे ना। हा, सुभाष जाधव। सुभाष जाधव ने अबू कृष्ण जाधव आवणारे है। आणि भंगार लान जाऊ, भंगार लेन ताई मटन वगैरे लियावो। अबू बेनी महाराज है। आणि मेथो ने काई वाल पापडी वगैरे लियावो, हा। तू जाणार? हा, भंगार लान जाऊ। काम बाजार कोताळी। अरे काय, आणि काय पाटो का बिन फिरे का बाजार? कोणे? बाई, महा बाजार केलो रतलो, आणि आज मी बाजार केलो रतलो, सामा बाजार कोता नाही आवे। पगार आहे आणि दादी पगार तोच नाही, आणि थोडो तो पगार जातो पोय जाते। ना, पेन मायू मांडा, मायू खोद्यो, मायू पोयो, आई जाहो। कोणे जावा तो बाजार? काम केलं मायू गे, आणि पगार लान तू आघाडीत जाते। कोणे जाऊ नाही आवडी नाही, जा, जा, कोमे जा, कोमे जा, कोमे जा। हा, बेबे, ये के, आई पगार लान जाऊ हा का? काय? तू ही खोद रे जे, जेवण मेवण बनाई खाऊ दे, मटन भी लियावे है। तू हीच रे। काय? पगार लान जाऊ। ओय! मी जाते पगार घ्यायला, घरी राहतो मी। तू एगो तगारी ना टाकी माई खोदे आणि माईन पोईन माईन फेकी आखे तरी चाले। मला जायचं। पगार लान जाऊ। मला जायचं आहे। तू ठाकी रे। नाही जाऊ देत। हो। नाही जाऊ देत। नाही। हा, जाऊन या, जाऊन या, जाऊन या। मोठा पगार ली लेजे, आणि बाजार हारो की लावजे, गहू, चोखा, गहू बी लेजे, चोखा लेजे, बाजरी लेजे, डोडा लेजे, शाकभाजी लावजे, कांदे, बटाटे, तेल, तूप, चहा, साखर, हळद, मसालो, बठोच बाजार की लावजे। एक आठवड्या पुरा जोजे। हो ना। आणि आज बोकडा मटण लावजे। ओ या, आज पगार आहे, मग बोकड्याचं मटण आणायचं ना? हो, जास्ती मा लावो, आपण बेनी ढो ढोलीत खाणार आहे। हा, किती काढू? 8 किलो लावजे। मरायचं आहे का? बापी, तो पोलीस छोबडाल बांधली हो। हा, मास्तर बाबाला पण बोलवूया। हो। चला। बया, बया, आज आमची पगार आहे। आज पगार घ्यायला जाते। मग करता पगार दे। मग पगार घेऊन बाजाराला येते, पण जाते लवकर पगार घेऊन। बाय, आता बाय, माझ्या जरा ये, ये, आणि तिला गई, मामी पोसा ले, हर पगार लेते हैं, बाजार करते हैं, थोड़ा तो बाजार जाए, रिक्शा में बैठ ले हैं, आणि खाली पिशवी ले हैं, आणि बाजार लेते नहीं, पण महाग है, महाग है। दादा। हो। काकडी। बघा, तो नौका एकलो। दादा, हो। मा नाव रमका समका राती पुनी। रमका समका राती पुनी। मांडो शिव। मांडो शिव बिलियो। ले। 21,000। हा, 21,000। 5,500। युवा, युवा। 5,500, बरोबर आहे। हे काय? हा, काम केरा एकलो ता वांद्रीचे कुत्ती फिरतेली नाही। नारा कोने माय मी दाखिलू काम कोयो ना। हा, पिंकी जरासी, ओय बांडी, हट। बांड। पिंकी जरासिंग गवई। आता माझा नंबर आला। 9,500। आज हरी निंगिरा 9,500। 9,500। चांगलं दिले। हो। ए, फार चांगला माणूस आहे दादा तू। ओय, पाणीवाली। हा, शर्मली विजय आनंद वडवी। 1,20,000। कैरा गोठा मा पैसा काटीन येऊनच पुरा केया। आता ही गीता बाई लायता 4,500, मा पाववाली लायता 9,500, आणि पायूवाली लाखूचे। का दादा होता पैसा युले? एटीएम केडा आहे? तो। आपलो एटीएम आहे ने? म्हणून वाजते। आता आम्हा ते काटी काटी, तो एटीएम पुरा केया। 1 लाख रुपया। हा। ए, सुमनी, ए, कुंती, काय काय म्हणते? बाई, आम्हा पगार पीवा। ए, मला पण पगार दिली आहे ना? खरी। हा ना। बाजारी जायला ना। तुम्ही बी आणणार। रिक्षा बोलते, चला। चला, चला, रिक्षामध्ये बसूया। बाई। हाँ। आपो माघारी दिनी या। हाँ। ते गोट बराबर हाँ। कोनी बाई, की कोनी कीने बाई। मा का कोम में जा किलो दुखेने बाबा। ए, माझ पण काम करून करून 2 दिवस झाले। लय कमरेमध्ये दुखतं हाय का? खरी रे। हा ना। कोनी आपो दवाखाना जाऊन आपो आका पुछे दारुणारा। बाई, आपण आदिवासी कोम जात्या। हा, आणि आदिवासी दावा पिते हो राम पियालो। राम पियाला? हा, राम पियाला दवा पिवा तू यो। आणि त्यानं चांगलं होतं की कमर। आपा कमरिया खाजवत जाणार। चांगलं होऊन जातं। त्या का ज्या खूप लोक होते पोशा। आणि राम पियालो दवा आणि जातली। बया, बया, किती चांगलं मला। ए, आम्ही काकर पोशे। ए, बेन हो, बेन हो, लगे। 500, 200। हो, बेन हो, बेन हो। 1000 रुपयांचे मार बावड्यांचे। ए, उर्मिली। सेम एवढंच का? मारो लोक लॉकिन 950 रुपये। ए, बेन हो, बाबे। 950 रुपये। कोणी तारू ते तारू। मारो एक जण पैसा पुन्हा। ओ, तुम्हा नवले, नवले व्यवहार हाजुलू से मस्त। निकले तुम्हा। खतरनाक से। मोठा एक खराब होईल। आपणी गो तू। आपणी गो। काय? मी काय करेन? 100 तारखे आवे ना, त्याला तू जाऊ दे ना। हा? हा, या तो मैं मिले कोने, गोवाले मी होय। ले तू जाऊ दे, मी वर तुम्हा। आ, दादा, कोमे कोडो होय। कोमे कोडो होय। बाय, को कोई निकलिया है, जाती ते ताका। जाती लुटे दी। दादा, तुम्हा कोमे किती होय? हा? किती होय? आखा मिली। किंवा नाही? थोडं साडी दिए, टोटल आखा मिली। टेंगडी। हा, टेंगडी आहे। तुमडी बी होय। तुमडी बी आहे। तुमडी पण एकदम कडक होय। एकदम कडक आहे, 500 रुपया बाटली। या किती आहे? 500 रुपया बाटली। ए, ती ओगी तो कडक असतो। भाव नाही ते ती 500 रुपया बाटली लावली रे, नाही तर ती तार बावड्या। ए, कोणी? आम्ही गरीब म्हणे काम करते, मेहनत मजूरी करते, दवाखाने येत आहे ना। कोतरा गरीब माय हात हवा में बेन, हवा में भी आपने ना। गरीब माय हात फुकटच देऊ का, हा? एका बी जमा ठोक तो, एका देता वो डोपे ठोक तो होता, या, ठीक है, दिया मैंने। ला 500 रुपया। बाटली लेता होता, हा। 500 रुपया लाव। पहली बाटली लेता वे। 500 रुपया लागी, हा। हो, लेता वे। हा, सुरमली। मम्मी आता, मम्मी है। निकले, निकले। मोबाईल आता। कहाँ पे? या, या, ये दे दिया मैं सौ वाला, या, काम का दूँ मैं। हाँ, 500 रुपया बाकी को तूने। कौन होंगे, कौन होंगे, माँ? एकल बेकल चावल जिंगी हेल्दी कुकुर टेम्बर नली हुआ। ओए, केने फोन लागो? पुलिस वाला है। इकडे बातमी केलो, लागू तुम्हाला कोटके।